सुंदर व्यवहार, सुंदर बोली, सुमति बा तबे सब कुछ सुंदर हुई। आ सुंदर सब कुछ हो जाई तो 5 भाई बानी 4 भाई बानी कहियो भाई में बंटवारा ना हुई। आ जौना परिवार के बंटवारा ना होला वही परिवार में एकता को बुझाला। आ जौना परिवार में एकता रहेला वही परिवार में बल रहेला। आ जौना परिवार में बल बा वही परिवार में बुद्धि रहेला। आ जहाँ बुद्धि बा वही जा धन रहेला। बुर्बक जहाँ बुर्बक रुपया दे बताऊ जोगाई कहें कि ओकर बुद्धि नहीं तब बुद्धि बता है 10 गो रुपया जोगा के रखल जाता। आ 10 गो रुपया जोगइबो निमन निमन काम होई, बेटा बेटी के बियाह होई, घर बनी, जमीन किनाई, घर भोज होई, लड़का लड़की के नौकरी में खर्चा होई तो में खर्चा कल जाई। लेकिन कब बुद्धि होई तब नु तो एगो एकता से 5 भाई बानी रौरा एकता बा परिवार में तो सब कुछ धीरे धीरे हो जाई। अब 5 भाई ना 50 भाई बानी रौरा बंटवारा हो गई परिवार में तो बल घट जाई। अब बल घट जाई तो कमजोर आदमी धकिया दी। रौरे खेत में से आलू कोड़ ली, मकई तूर ली, अब बोले तो गरिएबो करी, मरबो करी, सब कर्म कर दी। का है कि रौरा आपस में राय नहीं खे नौके लो मारे के बाद और नौका पर चिहात का है बड़ा ना पछे लाइन का नया भरे तो चाहिए ना। हाँ नौका पर चिहा जौन देखो नौका मैंने तू का बुझले बड़ा यूपी में बारे ही वही से पूछा था। देखो नौका पहले लोग खात रहे, आज नौकों में लोग खाता। अंतर इतने बजे पहले लोग भूइया बैठ के खाओ, आए बड़ा खड़ा होके खाइल जाता। कुछ दिन में सूत के खाए के पड़ी खा ले बड़ा सूत के तो खा ले बड़ो। हाँ ऊ कहिया जी जे नन्ही चुकी रहल। अच्छा बुतरू बुतरू अंगी टूटे माई बसिया रोटी में नून तेल घोंस के फोफी बना के दे दे लो हमार बेटा खा काट लो 3-4 चबाका मारत रहो तो सूत के तो खाइए ले बड़ा। ये नौका पुरानका में अंतर बा। पहले बैठ के खाई जाता रहे भूइया, अब खड़ा होकर बफर सिस्टम में खाई जाता। तो ये बफर सिस्टम अंग्रेजी नाम हो। आ भोजपुरी में एकरा कह जाला कुकुर भोज, कुत्ता भोज जन्नी आदि बुतरू। ओहेंगे पहले का गीतो संगीत होत रहे। कैसे भोला बाबा का गीत होखे कैसा बात मोरे बिगड़ी बनाई दे भोले बाबा, बात मोरे बिगड़ी बनाई दो, मोर भगिया के जगाई दो भोले बाबा, मोर भगिया के जगाई दो। तो लोग गावे तो लोग के पुकार भोला बाबा सुनो, भाग जागो, लोग के भाग जागो। आए बेरा गाओ तरह से के भोला बाबा पियर हो जाइबो, गांजा छोड़ रोज बियर मारो यूपी हेल के कोनो कहता कि पातर हो जाइबो, गांजा पियो दे के आतर जननी इहे आजकल के नौका में आ पुरनका में अंतर बा। तो नौका में गीत रहलो बा महेंद्र बाबा तबला ठोकिए वाह काहे तबला का वॉल्यूम कम भी ओहो हेलो तबला का वॉल्यूम से सिटी आता है। है कर तने ट्रेबल कम करे, मेनवा के ट्रेबल, मेनवा के तने ट्रेबल कम करी तो टोन कम करी तो हेलो हेलो अब वॉल्यूम बढ़ाई तबला के बढ़ाई ना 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 कुछ होई। गिटार कौन हो तो का राउर बाजा ना फटी बरत का राधी उठाई ए महाराज तबला ना हो तो हेलो हाँ चलो खींच लो काम। बड़का टी सीरीज के हॉल में नहीं खबर उठा ले आइल सो कि गुजर ले नजर से जब तक गुजरिया धड़क के लाजोर से
कहीं गो दिल में सीना के भीतरिया वो दिल लागल बतोरे से गुरुजी ई नहीं कहे के चला जी यह लो पर भगवान गणेश जी से कहे के कि गौरी ललना के कोरी सुमिरन सची आई भोरे से गौरी ललना के कोरी सुमिरन सची आई भोरे से पूजा करत तभी तो सबरी जवनिया हमारा पताया भोरे से पूजा करत तभी तो सबरी जवनिया हमारा पताया भोरे से गौरी ललना की कोरी सुमिरन सजी आया भोरे से पूजा करत बित सदरी जवनिया हमारे पताया भोरे से पूजा करत बित सदरी जवनिया हमारे पताया भोरे से पूजा करत भी तो सगरी जवनिया देखो मास्टर कितना निमन लोय बजावल बजावे ले यह नियम हो आइले हो व्यास जब भजन गावत रे हां तब बेंजी वाला के भी भजने बजावे के चाहिए भजन में रम जाएगी तही तब लोग कही जे जाए दो बेंजी वाला ठीक पड़े ठीक बने व्यासो ठीक पड़े ठीक बने व्यास भजन गावत रे तब बेंजी वाला भजने बजावत रे पन चार को झलवैया बेसु आए कहो गो बड़े व्यास व्यास जी बगाओ तेरे गणेश जी के भजन ए गणेश जी आई ना लड्डू के भोग लगाई ना आ तले बेंजी वाला शुरू कइले बड़े आज भर ढील द मुड़ी ध के छील द तो लोग कहे कि व्यास तो निमने गावता बाकी बेंजी वाला के चार फाटा मारे लायक बा वाला तो ऊखी में दौड़ा के लेकिन आज बेंजी वाला ठीक पड़ा राम भाई जननी दलाई का गोल लगता अशोक भाई बने के ना बानी व्यास जी होखे बानी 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 ए तो ई गणेश जी के भजन गावत तनी जा हमनी के यहाँ के जवार हो ऐजा जब करता के जरूरी रहेला गणेश जी के भजन में और ही भजन में 2-4 रुपए 10 रुपए दी चाहे मत दी बाकी गणेश जी के भजन में इतना श्रद्धा से ही जब जग भइल बा देखो देखाई इस श्राद्ध जौन जग हो इस सब जग से उत्तम मानल जाला सब जग से बड़का जग मानल जाला इतना लम्हर जग कैले बनी जब करता मलिकार आए में गणेश भगवान के पूजा होता तो अशोक भैया तनी फोन कह देवे के चाहिए चलिए अभी स्वागत में लगल मान लो माला ले ले हो पीछे से चंदन निराला चंदन चंचल के भाई चंदन तो अपने आप में निराला हो जो हमेशा लीलारे पर शोभेला ना बबुआ हाँ भैया तो चंदन जी की तरफ से चंदन निराला जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार और बा आ ढोढ़ा व्यास जी पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन बा देखी तो घबरा तो लगना ना बबुआ देखी तो ना कहते तो 25-30 रुपए मिलल तो ना मिले ना महाराज ई बहकले रहल ई तो इतना सुंदर माहौल बा इतना संचित्र वाला बैठ के सुनत नहीं लोग केहू हमनी के 150 देख के डिस्टर्ब नहीं थे करत ना तो कितना जगह तो लोग गाँव ही ना दिला कि है ना सली तो है ना 100 गोली तो है ना 50 गोली डिस्टर्ब लोग गाँव ही ना दिला हम बकरी वालो निमन बनी हमरा निमन लागता बहुत सुंदर हाँ वाह बाबा से कहे पकिए बाबा
जितना लोग गीत संगीत सुनता जहाँ तक ले आवाज जाता सबका पर दया कर साईं बाबा सबका पर दया कर साईं बाबा सबका ए बाबा रौरा मंगल बताता कहैनी जहाँ करी तहाँ मंगल पैनी शरम मनोज बनाइल बाड़े कमवा के डोरे शरम मनोज बनाइल बाड़े कमवा के डोरे से पूजा करत बित संगरी जवनिया हमर बताया करी थोड़े से पूजा करत बित संगरी जवनिया हमर बताया करी थोड़े से पूजा करत बित संगरी जवनिया हमर बताया करी पूजा करत बित संगरी जवनिया हमर हेलो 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 अब लास्ट बंदना हमने क्या होती है कहीं कि रात भर बंदनो हो तो वो नहीं बन नहीं ना